जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन जात हन रायपुर घूमे बर। अभी नवरात्रि के टाइम हे ना, तो थोड़ा बहुत घूमबो ना, शॉपिंग वगैरह करबो न, तेकर सेती जात हन। तो ये देखो, हमन जात हन बाइक में, हेलमेट वगैरह मस्त लगा के। मैं ना हेलमेट ला ज़्यादा पसंद नहीं करों, पर जो हस्बैंड हे वो ह मोला एकदम जबरदस्ती पहनाथे कि हेलमेट लगाना बहुत ज़रूरी हे करके। तो संगवारी हो, आप मन भी हेलमेट जरूर यूज़ करा करो जब भी इसने बाइक वगैरह में ट्रैवल करथो त। तो देखो, अभी हमन ना रास्ता में हन, बहुत सारा गांव वगैरह सब पार होथे इसने ना। ये वाला जो रोड हे ना, जो रायपुर जाथन, जहाँ हमर घर से जो ये, तो वो मोला बहुत ज़्यादा अच्छा लगथे, काबर कि ना एकदम ना शांत और एकदम गांव एरिया से निकालथे। और ना ये देखो, अभी हमन जस्ट पहुँचे हन रायपुर सिटी। और ना रायपुर सिटी पहुँचते ही बहुत ज़्यादा पॉल्यूशन और एकदम नॉइस आना शुरू हो जाथे। त जाते ही हमन दोपहर में पहुँचे हन, तो बहुत भूख लगत रहिस हे। तो ये दे अभी हम लोग पहुँचे हन रेस्टोरेंट में खाए बर। थाली वाला मंगाए रहेन, तो थाली में हमन बैगन के भरता और कढ़ी, आलू सब्जी, दाल और एक ठन रसगुल्ला इसने रहिस हे और रोटी। तो संगवारी हो, ओकर बाद ना हमन मॉल आए रहेन, सिटी सेंटर। संगवारी हो, अभी ना रिलायंस डिजिटल के कारण हमन आए रहेन मॉल, ओला ढूंढे बर, पर यहाँ नहीं हे, पता चलिस हे हमन ला, पता करेन त। और देखो, यहाँ पे खाली खाली रहिस हे मॉल। अभी सुबह सुबह के टाइम हे, शाम को ही मॉल में सब घूमे बर आथे, तो अभी तो बहुत ज़्यादा खाली रहिस हे। और ये वाला मॉल मोला ना अपन दुर्ग जो भिलाई वाला मॉल हे ना, हमर सूर्य ट्रेजर, वो ज़्यादा अच्छा लगथे। जब भी आथों ना, मोला रायपुर के थोड़ा कम ही पसंद आथे। और यहाँ पे हमन रिलायंस डिजिटल पहुँच गए रहेन और हेडफोन लेना रहिस हे हमन ला, पर यहाँ पे ना बहुत ज़्यादा महंगा महंगा बतात रहिस हे, हमर बजट से ऊपर होत रहिस हे। और देखो, तो हमन वहाँ से निकल गए हन कि कहीं और लोकल दुकान में ले लेबोन करके। तो अभी हमन पहुँचे हन ना गोल मार्केट रायपुर के। तो अभी से ना बहुत ज़्यादा रौनक शुरू हो गए रहिस हे संगवारी हो गोल मार्केट में। दिवाली, नवरात्रि, अभी लगातार बहुत सारे त्यौहार हे ना, तो बहुत ज़्यादा अच्छा मार्केट के माहौल रहिस हे, काफ़ी ज़्यादा सामान रहिस हे अच्छा अच्छा। तो हमू मन खरीदे हन, तेला आगे आप मन देखहू। तो देखो, बहुत ज़्यादा अच्छा अच्छा ड्रेसेस वगैरह रहिस हे अपन दुकान में, गोल मार्केट में। तो जो रायपुर के होही, तेला तो पता ही होही कि गोल मार्केट में मस्त बहुत ज़्यादा सामान अच्छे से सस्ता में मिल जाथे और काफ़ी एक ही जगह में पूरा सामान। तो संगवारी हो, ये वाला जो झालर बेचत रहिस हे ना, मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, कलरफुल। तो मैं एक जोड़ी ले ले हूँ, 100-150 बोलत रहिस हे, तो ओला 100 में दिस हे। तो देखो, ये ठेला में बहुत सारे ड्राई फ्रूट्स वगैरह बेचत रहिस हे। तो हमन अउ अंदर गे हन संगवारी हो, काबर कि ना हमन ला वहाँ पे ना पिंजरा भी खरीदना रहिस हे हमर मिट्ठू मन बर, काबर हमर ना मिट्ठू मन पूरा पिंजरा ला तोड़ देथे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो कितना सुंदर सुंदर रंगोली यहाँ पे बिकत रहिस हे। सब लोग ले लो ऐसने लगत रहिस हे, पर हमर कर ना टाइम कम रहिस हे शॉपिंग करे बर, थोड़ा कम ही टाइम रहिस हे, काबर कि हमन ला घर जाना रहिस हे रात होए से पहले। तो आप देखो कितना सुंदर सुंदर मस्त मार्केट में चूड़ी आए रहिस हे हर कलर के, यहाँ पे पायल, नेल पॉलिश सब रहिस हे, लेडीज मन के सामान, पूरा कॉस्मेटिक के। और देखो अभी हमन इधर ही पिंजरा ले बर जात रहेन और हमन ला पिंजरा मिल गे रहिस हे। त अब रिटर्न होए बर संगवारी हो, हमर जितना शॉपिंग करना रहिस हे कर डरे हन। और मैं हा चूड़ी लूहूँ सोचत रहेंव, पर फिर नहीं ले पाए हूँ टाइम की कमी के कारण। संगवारी हो, एदे हमन घर जाथन, अब शाम होते, देखो सूरज भगवान भी ढलत हे, त अब घर पहुँचबोन जल्दी से। तो संगवारी हो, आप मन ला मोर छोटा सा व्लॉग वीडियो कैसे लगिस हे? अच्छा लगे होही त लाइक, शेयर और चैनल सब्सक्राइब भी जरूर करहू संगवारी हो। तो चलो मिलथन एक नवा व्लॉग वीडियो में, तब तक के बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।